छैले बा भौजी के लइका बनैले बा। सोशल मीडिया पर छैले बा भौजी के लइका बनैले बा। त घूमे सावन में ओने त जब से भइल बा भौजी के लइका तबे से कहेला बोल बम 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 बोल बम। बोला बोला बाबा गरीबनाथ की, बोलिए शंकर भगवान की। रहिया में मारत चला धूप धूप गाजा बाबा के बजाई द तू डीजे पे बाजा डीजे पे बाजा। रहिया में मारत चला धूप धूप गाजा डीजे पे बजाई द तू बोल बम के बाजा। तई तो चिलम धरावे लाए ने ओने जब से